साइड आए। आया, इन्हें आ। इन्हें आ भी। नासिराबाद। अड्डा गैप अम्बा, अड्डा गैप अम्बा। चलो मैया, चलो, भीतर चलो। जय श्री राम। इस तरह से हमारे धर्मगुरु श्री बाबा का प्राकृतिक स्वरूप। दूरे रहता ना, इस तरह से इस तरह से हमारे धर्म अगुवा, धर्म गुरु चितरंजन बाबा का प्राकृतिक स्वरूप ये धरती में पत्थर बिछाते बिछाते बाद में पहले इस तरह से हमारे धर्म गुरु चितरंजन उराँव का ताहे हृदय स्वभाव से, प्रकृति के स्वभाव से परीक्षण करके मंच में आसन कराने के लिए उपस्थित हो रहे हैं। जय सरना। साथ साथ में आए हमारे संस्था के, हमारे धर्म के अध्यक्ष सुखू उराँव का भी साथ साथ आगमन हो रही है। जय सरना। इस तरह से हमारे गुरुजन का गुलदस्ता दे करके सम्मानित, साथ में आशीर्वाद ग्रहण कर रहे हैं। इस तरह से आज के उपासक लसनिया माँ के माध्यम से ये हमारे अध्यक्ष के शरणागत गुलदस्ता दे करके सम्मानित कर रहे हैं और साथ में आशीर्वाद ग्रहण कर रहे हैं। हमारे समाजसेवी अन्नू उराँव बाबा का इस तरह से गुलदस्ता दे करके सम्मानित किया गया, साथ में आशीर्वाद ग्रहण कर रहे हैं हमारे लसनिया माँ। 21 दिन के महाउपास में यह कार्यक्रम सम्मानित हुआ। अब हम लोगों ने अब हम लोगों ने हमारे इस तरह से हम लोग सब हमारा गुरु जी का, हमारे गुरुजन का आशीर्वाद ग्रहण करेंगे। जिनको भी आशीर्वाद लेना है, बंदो नतमस्तक होकर के जरूर आशीर्वाद लें। ये शक्ति महाशक्ति है, अध्यात्म की कथा है और अध्यात्म में ये संस्कारी है। जो चितरंजन धर्म गुरु ने ये संस्कार, ये अध्यात्म के ज्ञान को हर जन जन तक पहुंचा रहे हैं और इस तरह से उनका चरण में बहुत बड़ी शक्ति समर्पित है, जो चाला माँ का आदि शक्ति है। और हमारे जब चरण छूते हैं, वास्तव में हमारे अंदर वह प्रवृत्ति भी उतर आती है। जय धर्मेश। आशीष दोआ चिआ लगदस धर्म बाबा, आशीष दोआ चिआ लगदस धर्म बाबा। फूल माला तरु स्वागत नन्दम। आशीष दोआ चिआ लगदस धर्म गुरु, आशीष दोआ चिआ लगदस धर्म अगुवा। फूल माला तरु स्वागत नन्दम, फूल माला तरु स्वागत नन्दम। इस तरह से हमारे अध्यात्म के प्रचारक और सरना माँ के परम पुत्र श्री चितरंजन उराँव गांव-गांव, घर-घर अध्यात्म की और अपना संस्कृति, प्रकृति, स्वभाव के ज्ञान को उजागर कर रहे हैं और हम जन-जन तक पहुंचा रहे हैं। ऐसे गुरुओं से आशीर्वाद ग्रहण हमारे माताएं, बहनें, भाई, बंधु आशीर्वाद ग्रहण कर रहे हैं। वास्तव में यह अपना प्राकृतिक स्वभाव के अनुकूल, साथ-साथ अपना चाला माँ का भक्त भाव विभोर होकर के यह ज्ञान का प्रचार प्रसार कर रहे हैं। जय धर्मेश। जय धर्म होरमारिन भला स्वागतम होरमारिन। जय धर्म होरमारिन भला स्वागतम होरमारिन। ई पूर्व तरती पायर बरचर नम्है मझी नू। ई पूर्व तरती पायर बरचर नम्है मझी नू। सभी को बैठ जाएंगे। होरमारिन भला स्वागतम होरमारिन। जय धर्म होरमारिन भला स्वागतम होरमारिन। ई पूर्व तरती पायर बरचर नम्है मझी नू। ई पूर्व तरती पायर बरचर नम्है मझी नू। जय धर्म होरमारिन भला स्वागतम होरमारिन। जय धर्म होरमारिन भला स्वागतम होरमारिन। होरमर ताली के संगीत। आलर गे संगे ती कोहा आलर होरमर संगे ती आलर रअनर और संगे संगे ती धरम बिनती मुजा आलर रअनर। मानिम इन्ना अगर धरम बिनती नंगा रई, तो नंगा धर्म गुरु, नंगा धर्म गुरु चितरंजन उराँवस गही एड़पा चाला नू होरमर एड़पा एड़पा, बस्ता बस्ता, राजी राजी, संगे संगे पूजा गे, काला गे, संगे संगे सियात करना। और इन्ना होरमर, होरमर पूजा गे, मानिम इन्ना समाज गही, मानिम इन्ना खुड़ा गही, मानिम इन्ना जिया गही, एड़पा गही, बिल्ली, रथ करना। अक्कुन नंगा धर्म अगुवा, धर्म गुरु चितरंजन बाबा की शक्ति, धर्म बिल्ली लग रहा लेकिन, जोरदार होरमर ताली बजाओ। और संगे संगे मुख्य अतिथि, धर्म बिल्ली लग रहा लगी रई, धर्म बिल्ली लगा दे, अगर आदमी के खातिर लगा दे तो। आज निमन देखा, निमन देखा, निमन भाव दिले, बिल्ली लग रहा लगी रई, और राजी राजी भी रह गए, ये उनका माता एक नंबर लग रहा है। एन्ने लेखा नंग्है धर्म आयो पिंकी उराँव, धर्म आयो शक्ति उराँव के ठेका के ले धर्म के लिए लग। अपन नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म कन्या सभा की अध्यक्ष सुखू बाबा के ठेका थी धर्म के लिए लगो, संगे संगे नंग्है विजय बाबा, मंगू उराँव और अंकु बाबा एक सब के, इन्ना संगे संगे नंग्है लगो। एन्ने नंग्है धर्म अगुवा, धर्म अगुवा गही समाज सेवा करके देखा तो लेकिन ये लग रहा लगी रई। काहे हृदय के हमारे लिए स्वागत करना। आज इस लिए लगना चाहिए, एक तरह से प्यारे रहना चाहिए। चितरंजन पुरुष की आधार भी। जय धर्मेश। बस असन की पाती नसनिया आयो गे असेम शक्ति की रहत मंजा। हेलो बाजा भैया, बाजा भैया, थोड़ा मेरे बातों पर ध्यान दीजिए। आप लोग को कहा गया कि मैजिक बाजे, वो सबको टड़ंग टोड़ंग भुला जाइए अभी। आज के महाउपासक लसनिया माँ 21 दिन का महाउपवास करके आज 21वाँ दिन में प्रार्थना सभा का भी आयोजन किया, साथ साथ उपास तोड़ाई की कार्यक्रम भी हो रही है। आज माँ ने इतना कठोर तपस्या की और हम लोगों के बीच में उपस्थित हैं। इन्हीं माँ का नाम है लसनिया माँ। और आज के इस कार्यक्रम में उपस्थित हमारे धर्मगुरु चितरंजन बाबा उपस्थित हैं। 21 दिन का महाउपवास के शुभ अवसर पर सम्मानित करने के लिए गुलदस्ता दे करके, माला पहना करके माँ को अभिनंदन करेंगे। सबको जोरदार तालियां बजाएं। इस तरह से एक बार हम लोग ने स्वागत करेंगे हमारे धर्मगुरु चितरंजन, हमारे लसनिया माँ को सम्मानित करने के लिए कदम बढ़ा रहे हैं। जय सरना, जोर से ताली बजाएं। साथ साथ में आज के अभी हमारे सत्य मार्गदर्शक, अध्यात्म के वेत्ता धर्म गुरु चितरंजन उराँव लसनिया माँ को गुलदस्ता दे करके आशीर्वाद ग्रहण दे रहे हैं। साथ में हमारे पिंकी धर्म माँ आज के मुख्य अतिथि गुलदस्ता दे करके सम्मानित कर रहे हैं। रुति और एंगा नन्ना दिम। चलो, मैं हो गया, जल्दी जल्दी करा, जल्दी जल्दी करा, हाँ। म्यूजिक भैया बजाइए ना, धुन स्वर अच्छा दीजिए ना। स्वर को कम कीजिए, कम कीजिए। माला तरु स्वागत नन्दम अयो, फूल माला तरु स्वागत नन्दम। ई स्वागत नन्दम एम बया बही, स्वागत नन्दम एम बया बही। इन फूल माला तरु स्वागत नन्दम रे, फूल माला तरु स्वागत नन्दम। पकड़ के रख, पकड़ के रख। इन्हें मुँह करके, इन्हें मुँह करके। ओथे साइड में रहो, ओथे। इस तरह से हमारे धर्म माँ का ढोलक और उसका साथ में बजाबतम ने। ई फूल माला तरु स्वागत नन्दम अयो, फूल माला तरु स्वागत नन्दम। स्वागत नन्दम, स्वागत नन्दम, फूल माला तरु स्वागत नन्दम अयो, फूल माला तरु। ती अदी गही गुलदस्ता चिअर की, माला चिअर की, स्वागत अभिनंदन नंतर जो साथ आशीर्वाद होता। अरे एंग्है पद्दा कुसुड़ंदा। तो पहले बार इसन प्रोग्राम मंजकी रई, मंजकी रई और तो अक्कुन प्रोग्राम नंजका रअदम छोटे कोहा, हेद्दे गे हाचे भाई बहिन बरचका रअदम, हेद्दे गे चाथी। तो आयो एंगन बाचकी रहचा, बेटी नीन उपास ननय, और उपास ननय की रई, एका लेखा निंगा दुख और तकलीफ भी रई, और एका लेखा नीन धरम गही डहरे बिद्दी, और ई धरम गही डहरे एकसन रई चाला आयो, एन तो बल्ला लगेन, तो उन्दुलेन केरन, धरम बहिन गुसन, सवतरी बहिन गुसन, तो बाचा हुरमिन तिंगिया, धरम बहिन एंगा गे, बेटी नीन एकसन रहा की, तो एकसन रओन, एंग्है जिया तो देखा लगी असन, तो एंग्है हुरमी रई, हुरमी ननेन एन जिया जिया नू सोचेन, ओहरे धरम करम नना लगेन, और एंग्है जिया सोचा लगिया कि एकसन कालोन, कि सत गही डहरे नू कालोन बाकी, लेकिन आयो एंगा लेखा, एंगा गे सवतरी बहिन, अक्कुन चितरंजन दादस तो बल्ला लगियन, फोटो गुट्ठिन तैयारकी रहचन, और धरम इसन प्रोग्राम भी एकसन एकसन मना लगिया, तो मा काला लगियन, एकसन हूँ, आयो बग्गे एम्है मा होआ लगिये, तो बल्ला लिक्कम एम, तो याने लेखा, सवतरी बहिन गुसन केरन, और जिया, एका लेखा उपास और पियास गही सवाल और जवाब चिच्चा, एका उपास। और गजनी धरती दायन, जगह बाचा एंगन, और एका लेखा उपास चिच्चा, ओना मोखा गे, ओन्टा फल चिचकी रई, से चिच्चा, और ओन्टा एन्देर बओन, चना चिचकी रहचा ओन्टा मुठा, और ओन गिलास अम्मे, दिन भर रआ लगियन, पैरी ओना, हाँ, एन्देर बओन, एन्देर मला, गलती से मनी काली। कुँड़ुख़ कछनखरआ बल्ले से ले। पैरी कटुरका गुट्ठी नना की मोखा लगियन और साँझ बाजू पूजा गुट्ठी नना की ओन्टा सेव और ओन मुठा चना और गिलास पानी अम्मे। और एकाने बओन, धरम बहिन बग्गे एन्ने प्रोग्राम नू काला लिक्कम। तिंगी जिया बई और धरम गुरु बग्गे एका डहरे नू कालोन बआ की जिया सोचा लगिया। लेकिन अन्ने एन्ने नू होरमत पाहियत मंजकत केरकत। जिंदा गुरु गुट्ठी रअनर, दीदी बग्गे, बहिन बग्गे, दादा बग्गे, तन्ने अन्ने लेखा एंगा सोचा जिया उपास पियास चिच्चा एंगा गे चाला आयो। तो सवतरी बहिन, अरे एका लेखा पिंकी गही फल नेचा, फल गही दोवा नेचा, शुरुआत गही फल मोखना उल्ला। दगी ताली का खोरचो। एन तो बाचन कि फल तो चिचकी चाला आयो, तो एका लेखा मोखरेन, एका लेखा झिरगासिन, झिरगा भाई देवर लगोस एंगा गे, तो आस बाचस कि ए भौजी, से फल कर शक्ति तोय खोजबे। तनी लेखा विद्या ने पिंकी बहिन, तो फोन नंबर मल रहचा, तो या बहिन बिद्दा की चिच्चा एंगा गे सत्री बहिन। फल में चिचकी रहचा एंगा गे, शक्ति और पावर, और अनेक नबी रहे, दुनिया में कुत्ता लगे, आयो गे शक्ति और पावर, और एन एकला नलख हूँ ननेन, एंगा गे सहारा ने चिआ लगी, और एकसन एड़पन हूँ ननेन, नलख हूँ नना लगियन, लेकिन आलर तो बओर विश्वास मल ननोर, लेकिन चाला अयंग नू, इन्दा तो विश्वास नने, आदिवासी रो, विश्वास तो मल नन्नय, एका लेखा ओन्ना यार के साला, एमा गे, एड़पा पल्ली नन्नय, आले लेखा सच्चाई की आयो, तेंगा लगदी, और सचमुच बअदी, और हुरमी लेके खड़ा मंजकी रअदी, और मल बरदर, आयो बाबा भाई बहिन, तो समाज नू कुद्दा, कम से कम समाज नू, तब अगर समाज गही डहरे एन्दरा मनी, हिसगा मनी एन्दरा, पोटगा मनी एन्दरा, आदिन तेंगा गे। दे ने ख़ेक्खा ख़ेक्खा गने निंग्है उपास तोड़रओ। पिंकी बहिन ओन्टा रई, सत्री बहिन रई, दादा चितरंजन दादा रअदस। ताली ख़ेक्खा जा। तो होरमारिन चाला आयो सत धर्मेस इन्ना नमन सत्य गही डहरे एन्दरा हिको। नाम पूजा, प्रार्थना, बिनती गा हुरमी नन्दत, पहें सत्य गही डहरे बल्ला लक्कस। लेकिन इन्ना ती मला पहले ती नाम सत्य गही डहरे एका गे। नमन चाला आयो सत्य प्राकृति सरना धर्म के माध्यम से नमा गे एंगन तिंगकी रई। और बाचा कि सत्य की डहरे, सत्य को पकड़ के रखो। आप आदिवासी लोगों का आध्यात्मिक जागृत हो जाएगा। नाम इन्ना नम्है समाज ता नासमझ आलर और तर्क वितर्क जादे नन्नू, कम काम और तर्क वितर्क जादे नन्नू आलर ई बैनर के बारे में बहुत सारे दुर्भावनाएं उइनर। लेकिन अख़ना चाही कि आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा ई आयो तरती ख़क्खरका नम्है मंच हिको, आध्यात्मिक मंच हिको। जब से ई बैनर के ताले काम मना हेलरा, तब से आयो खुश मंजा केरा और अड्डा अड्डा नू, अड्डा अड्डा नू झंडा के रूप नू, मन्ने के रूप नू, शक्ति खुटा मुड़मा के रूप नू एथरा हेलरा बछरी नू। अबरी आयो खुश मंजा। लेकिन इन्ना नाम इतना अपन धर्म ती चइल केरका इच्छा कि समझ में नू बरआ लगी बहुत आलर गे, लेकिन बरओर जरूर, निमा गे घबराना जरूरत मल्ला। बस एकासे एकासे रास्ता एन और एंग्है माध्यम से अक्कुन होरमर सत्य की डहरे नू इक्कु धर्म बहिन गर साथ में चिअलनर, एम्है धर्म बाबा गर, अध्यक्ष साहेब गर गुट्ठी और मंगू बाबा गुट्ठी जो साथ चिअलनर, अइय्या बहुत जल्दी नम्है समाज ता आलर अक्कुन एम एदन मात्र 2% सही मंजका रअनर, बाकी 98% तो बिल्कुल ही मतलब रअनर भी 5% रअनर, लेकिन 3% आपस आल करनर कि एन ठीक रअदन, एन ठीक रअदन, एन ठीक रअदन। और बाकी तो 98% धर्म से मतलब मल्ला, ना समाज से मतलब, कोई मतलब दी मल्ला। तो इन्ना सचमुच 21 दिन की चाला आयो जो उपास चिच्चा अदिन नाम एमन का बाचा, लेकिन एन बओन कि जितना भी मंच नू उक्का रअनर होरमर बरओर कालो संगे संगे नाम तोड़ो चोत इदिगी उपास बेड़ा नू। और सत्य की डहरे नू इक्कु धर्म आयो गर जो ख़क्खरकी रई एंग्है साथे उपास गुट्ठी आर हूँ बरओर कालोर और एंग्है संगे जो चलरा कालोर माखा आर हूँ बरओर कालोर, ओंगोन संगे संगे मनाओ उपास तोड़ो चो 2 मिनट गही। रिता बहिन गर गुट्ठी बरओर कालोर, अध्यक्ष साहेब बरओर कालोर, और रिता राना मंच तरा होरमर बरओर कालोर, है ना? ताकि प्रेमचंद जी, नीन अपना धुन के साथ नू नमा गे तोड़ना रई। जय सरना। धर्म आयो मन्ने भी आ जावे। जितना भी धर्म आय मने है, हमर साथ से जितना घूमत है सब मने, और उपास मिललक चाहे नहीं मिललक, सभे धर्म दीदी मने, धर्म बहिन मने आके हमनी साथे एक के साथ मिलकर रहा, ताकि माय तो हमनी का नाम जरूर लेलक, लेकिन हमनी, हमर और सावित्री और हमरे बस की बात नहीं हो, हमनी के सबके तोड़ना हो, सबके हमनी के साथ मिलके चलना। जय सरना। हेलो। जय सरना। जय सरना। जय सरना। जय आदिशक्ति। जय धर्मेस। जय सिरासीता। जय ककड़ोलता। जय धर्म कंडो। जय धर्म कंडो। साइड देबा, देखे ले पीछे बटे जो दीदी मन है से। आधा एने हो जाओ, आधा ओने हो जाओ। अक्कुन नंगा गे, नंग्है धर्मेस, नंग्है चाला आयन, और नंग्है पुरखर गही राज का अड्डा गही नामे ती नंगा गे नंजकत। अक्कुन दादस बिनती नना लगदस, नंग्है गुरु बाबा चितरंजन उराँवस बिनती नना लगदस चाला आयंग ती, और उपास गही धरती पूजा, धरती आयंग गे ओन्टे अम्म चिआ लगदस, ताली खरखा चिआ। अब नंग्है उपासक लसनिया धर्म आयो गे अम्म चिअर की उपास बजाइए, मैजिक और धुन निकालिए सर। और एन्ने नंग्है उपासक आयो अम्म चिअर की धरती आयो गे अम्म चिच्चा। तीन बार धरती पूजा नंजा। और देखिए तो कामो। जोर, जय सरना। जय चाला आयो। जय आदिशक्ति। अक्कुन फल चिअर की नंग्है धर्म गुरु धरती पूजा नना लगदस, धरती आयो गे चिआ लगदस, फल चिआ लगदस। साथ में धर्म आयो पिंकी उराँव, धर्म आयो शक्ति उराँव और होरमर खेक्खा चोमर कनर, नंग्है उपासक आयो गे फल चिच्चस। धर्म आयो पिंकी, धर्म आयो सावित्री और नंग्है धर्म गुरु चितरंजन उराँव। सबसे पहले धरती आयो गे समर्पित चिआ लगदस की पहला उपास ओढ़ना गे पहले धरती आयो गे चिच्चा, ओकर बाद में ऐसने आयो होरमर गे मझी में उपास ओढ़ना गही। जय सरना, जय धर्मेस, जय आदिशक्ति। एन्ने नंगा ई बग्गे हजारों हजार गही भीड़ नू लसनिया आयो गे उपास तोड़रा और होरमर इदी की साक्षात गवाही मंजा समाज में 21 दिन उपास के बाद नू उल्ला बृहस्पतिवार गही और ई दोपहर की बेड़ा नू उपास तोड़रा लगी रई। जय सरना। ई बग्गे बग्गे धर्म आयो गही, धर्म अगुवर गही मंदारे और साथ नंगा गे भाई बहन हेते के छते दर्शका होरमर गे मझी नू लसनिया आयो गही इन्ना मंच गही ओरी ती नंगा उपास तोड़रा केरा और साथ साथ नू नंग्है मैजिक वादन बहुत बहुत धन्यवाद चिओन, कितना सुंदर। आप फल ना साइड ना, आप फल ना केवल साइड ना।